ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರೀತಿಯ ವಿಶ್ವ ನಾಯಕರಾದಂತಹ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳ ಸಮಕ್ಷಮದಲ್ಲಿ ಅವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಪುರುಷೋತ್ತಮ ಯೋಗದ ಪಠನೆ ಈಗ ಪ್ರಾರಂಭವಾಗ್ತಾ ಇದೆ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಶ್ರೀಮದ್ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಹದಿನೈದನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಪುರುಷೋತ್ತಮ ಯೋಗದ ಪಠನೆಯಲ್ಲಿ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಭಾಗವಹಿಸೋಣ ಭಗವದ್ಗೀತಾ ಸಾಮೂಹಿಕ ರೂಪಸೆ ಜ ಮಹಾಯಜ್ಞಕ್ಕೆ ರೂಪಸೆಯ ಧ್ವನಿ हम सभी एक साथ भारत के नेतृत्व हृदय सम्राट माननीय श्री प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के साथ में यह पुरुषोत्तम अध्याय का सामूहिक पठन प्रारंभ करने जा रहे हैं तमेन स्वविरो न मूलम् असङ्कशस्य नेत्रलेना कृत्वा सदा परम् तत् परिमार्जितो व्यं यस्मिन् तथा निवर्तन्ते तमेव चात्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्र सुखदुःखे कचन्द्रमोरा दर्शते श्रेयम् याषे यचानिर्वाणते च प्रदे प्रे माणि वायुकम् मा निवासयात् च रसनम् प्रायमे ेवके उत्दानम् अस्मिनम् वा ते भुञ्जानम् वा पुरान्वितम् विरोदानानुपश्यन्ते पश्यन् विज्ञानचक्षुताो योगिनश्चैरम् पश्यन्त्मव्यवस्थितम् यतम् दोषकाः

पुरुषस्व्या परमान्यनुदा यो लोकत्रयमाविश्व विभक्तव्येश्वरः यस्माक्षरमवेदोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मिलोके वेदेश पुरुषोत्तमः यो मामेव मतम् मूढो जानाति पुरुषोत्तमम् तसर्वविभजति मा सर्वभावेन भारत इति गोचरमम् शास्त्रम् इदमुक्तम् ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಪಾರಾಯಣವನ್ನ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತು ಅಂತ ಹೇಳಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಈ ಪುಣ್ಯವನ್ನ ನಮ್ಮ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಧಾರೆ ಏರ್ಯೋಣ ಅನೇನ ಪುಣ್ಯೇನ ಭವ ಎಂಬುವ ಒಂದು ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಪ್ರಧಾನವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರೀತಿಯ ಪ್ರಧಾನ ಮಂತ್ರಿಗಳಿಂದ ಶುಭಾಶಂಸನೆ ಹಮಾರೆ ಶಕ್ತಿ ಕೃಷ್ಣಕ್ಕೆ ಶಕ್ತಿ ಆವೇಶ ಅವತಾರ आदरणीय प्रधानमंत्री जी अपनी ओज प्रोतवाणी से हम सभी को जान देंगे